Plus FM. Absolute Radio. Jamshoro, Hyderabad, Kotri, Tando Jam, Tando Allahyar, Matiari, Hala, Bhit Shah, Khyber, Manjhand, Tando Adam, Mirpurkhas, Tando Muhammad Khan, Badin, Thatta, Nooriabad, Khan, هر هنڌ پهچي ٿو هي آواز. جي ها، بز ايف ايم 99.4 ڄامشورو، حيدرآباد. Hi, Assalamu alaikum. Dear listeners, आप सुन रहे हैं इस वक्त प्रोग्राम खूबसूरती के रंग ओ ब्यूटी क्रीम के संग। O beauty cream, O beauty face wash और ओ ब्यूटी हेयर कलर के ताउन से। Hyderabad, Jamshoro, Kotli, जहाँ जहाँ तक मेरी आवाज जा रही है सभी सुनने वालों को, प्यार करने वालों को, मोहब्बत करने वालों को, आज रमीज अली। जनाब कैसे हैं आप, कैसे मिजाज, कैसी गुजरी, सब बिल्कुल ठीक ठाक होंगे, खैरियत से होंगे, जिंदगी लम्हों को, हसीन लम्हों को, खूबसूरत लम्हों को एंजॉय कर रहे होंगे अपनों के साथ, मोहब्बत करते इतनी कि आप सोच भी नहीं सकते। कभी कभी ऐसा हमारे साथ हो जाए। माइक का मसला है ना, माइक कर देता है कि हम अंग्रेजों के दौर में मसले होते रहते थे, लेकिन ये मसला वरी बीच है यार। जनाब प्रोग्राम थी चुको आहे खूबसूरती के रंग ब्यूटी क्रीम के संग। अव्हां पंहिंजो आर रमीज़ अली ngोट जो अव्हां सां गॾु असां हूंदासीं, बिल्कुलु हूंदासीं, कंहिं सां ई हूंदासीं 10 बजे ताईं प्रोग्राम खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग। उम्मीद यही तो बिल्कुल ठीक ठाक हूंदा, खैरियत सां हूंदा, ज़िंदगी लम्हनि खे, हसीन लम्हनि खे, खूबसूरत लम्हनि खे एंजॉय करे हूंदा, पंहिंजनि सां गॾु, उन्हनि सां गॾु जेके अव्हां सां मोहबत कनि था, उन्हनि सां गॾु जंहिं सां अव्हां मोहबत कयो था, उन्हनि सां गॾु जेके अव्हां सां गॾु रहणु चाहिनि था, उन्हनि सां गॾु जंहिं सां अव्हां रहणु चाहियो था। जनाब मशे जे पुश मां विझी करे प्रोग्राम त थी चुको आहे खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग। अगर पुछो त असांजा हाल त बिल्कुलु असांजा हाल अॼु मिड़ई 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 कुझु ठीकु आहियूं। अगरि तव्हां मूंखे ॾिसणु चाहियो था, हाणे अगरि तव्हां मूंखे ॾिसणु चाहियो त बुखार खां पोइ असांजा कहिड़ा हाल थी विया आहिनि। अंग्रेज़ दौर में बुखार ईंदो हो पर हाल ॿिया हूंदा, पर असांखे अगरि ॾिसणु चाहियो त मुंहिंजो पेज ते वञो, पेज आर जे रमीज़ हिंगोर जो आवाज़ की दुनिया के नाम से मेरा पेज। अगर मेरे पेज को आपने लाइक नहीं किया तो जल्दी जल्दी पेज को लाइक करें, आर जे रमीज़ हिंगोर जो आवाज़ की दुनिया के नाम से, और मेरी आईडी आर जे रमीज़ अली हिंगोर जो के नाम से। दूसरी आईडी आर जे रमीज़ हिंगोर के नाम से वो मेरी नहीं है, वो बंद हो चुकी है। अगर आप मुझे देखना चाहते हैं तो पेज पे मुझे देख भी सकते हैं, वॉच कर सकते हैं, और जो देख रहे हैं वो पेज को ज़्यादा से ज़्यादा जरूर लाइक कीजिएगा। यूट्यूब अकाउंट है आर जे रमीज़ अली हिंगोर जो करना यूट्यूब अकाउंट को एंड उनके अलावा TikTok account R J Ramiz Ali Hingor जो। जिते किथे असां आहियूं बाबा। रजना beauty cream, beauty face wash, O beauty urgent facial जंहिंजे इस्तेमाल सां मां थी वञो ख़ूबसूरत लाइ बिल्कुलु असां तमामु घणो बाख़बर न आहे। असां ॿाहिरि हूंदा आहियूं, ॿाहिरि छो हूंदा आहियूं, असांजा कमकार हूंदा आहिनि। हाणे त मौसम जी तब्दीली थी वई आहे, गर्मियूं अचण वारियूं आहिनि, सूरज जो तपश हूंदी जेका आहे, ॿाहिरि हूंदासीं त मटी हूंदी आहे, पसीनो थी वेंदो, स्किन ख़राबु थी वेंदी। जॾहिं असां घर ईंदा आहियूं त असांजा हाल जेके आहिनि तमामु घणा ख़राबु हूंदा आहिनि। जॾहिं हाल असांजा ख़राबु हूंदा आहिनि त पोइ असां परेशान थी वेंदा आहियूं। हाणे असांखे तव्हांखे परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। चलो O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial اوهان جي شهر ۾ اوهان جي آس پاس اوهان جي ايريي ۾ موجود آ. اوهان بلڪل پريشان نه ٿيو. O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial اوهان جي شهر ۾ اوهان جي ايريي ۾ اوهان جي آس پاس موجود آ. استعمال ڪرڻ چاهيو ٿا ته بلڪل استعمال ڪري سگهو ٿا ۽ وڏي ڳالهه اها ته او بيوٽي ڪريم جي استعمال سان ڪو به سائيڊ افيڪٽ ناهي. انگريزن دور ۾ سائيڊ افيڪٽ هوندا ها پر هاڻي نٿو آ اها وري ٻي شيء آ. رجنا پروگرام اوهان ٻڌي رهيا آهيو خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم ڪي سنگ آج. انهي کان علاوه اڄ ٻه سوال هوندا ۽ ٻه ونر هوندا اڄ ۽ ٻه ونر او بيوٽي ڪريم جي هن پروگرام ۾. اها به اسان کي خبر پوندي ٿوري دير کان پوء ليڪن انائونس ڪيان ٿو اڄ جا سوال. جلدي جلدي سوال اوهان کي نوٽ ڪرايان ڇو ته وري پوء اوهان چوندا سوال مون کي نوٽ ناهن ڪرايا ته جلدي جلدي سوال نوٽ ڪيو. سوال نمبر پهريون مارڪيٽ ۾ اڇلايان پيو خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم ڪي سنگ هن پروگرام ۾ ته سوال نمبر پهريون اهو آهي ته اقوام ڪوارٽر پهرين ڪٿي هو؟ اقوام متحده جو هيڊ ڪوارٽر پهرين ڪٿي هو؟ سوال نمبر پهريون اقوام متحده جو هيڊ ڪوارٽر پهرين ڪٿي هو؟ اقوام متحده ڪا هيڊ ڪوارٽر پهلي ڪهان ٿا؟ ۽ ٻيو سوال راڪيٽ ملڪ ڪهڙو آهي؟ راڪيٽ ٺاهڻ وارو پهريون ملڪ ڪهڙو آهي؟ انهي ملڪ جو نالو ٻڌائڻو آهي. راڪيٽ ٺاهڻ وارو پهريون ملڪ ڪهڙو؟ ٻڌائڻو بابا مشيء جي پڇ مان هٿ وجهي ڪري موبائل جي رائيٽ آپشن. I D لکو اسپيس ڏيو پنهنجو نالو لکو پنهنجي ڳوٺ نالو لکو ۽ سينڊ ڪيو 447 1 تي 4471 تي بابا. پروگرام ٻڌو پيا خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم ڪي سنگ او بيوٽي ڪريم او بيوٽي فيس واش او بيوٽي ارجنٽ فيشل جس ڪي استعمال سي آپ هو جائين هميشه هميشه ڪي ليي خوبصورت چهري پي سياه نشان هي چهري پي داني وغيره هي اور آپ ڪا چهرا مرجهائي وهان بلڪل پريشان هوني ڪي ڪوئي ضرورت نهي هي بهترين ڪريم بهترين فارمولا او بيوٽي ڪريم ڪا بهترين فارمولا آپ ڪي اپني شهر ۾ موجود هي سنڌ ڪي هر شهر شاهي بازار ۾ موجود هي اگر آپ استعمال ڪرنا چاهتي هي تو پريشان هوني ڪي ڪوئي ضرورت نهي هي ابهي ابهي او نمبر 0306 35 35 666 उनके अलावा इस्तेमाल कैसे करनी है कहाँ कहाँ मौजूद है मैं आपको बताऊंगा लेकिन अभी नहीं अभी टाइम हो रहा है छोटी कमर्शियल ब्रेक आप मेरे साथ रहना सुनते रहना बज़ FM 99.4 Jamshoro Hyderabad Ramiz Ali अभी आया। Good Radio. This program is brought to you by O beauty fairness cream, आपकी स्किन स्टाइलिस्ट हर रोज। मुझसे हर कोई पूछता है कि तुम्हारी निखरी खूबसूरत जिल्द का राज क्या है। मेरी खूबसूरती में छुपा है एक खास राज, यानी मेरी skin stylist O beauty fairness cream, जो कि 100% स्टेरॉइड से पाक है। इसमें मौजूद स्किन मॉइस्चराइजर्स, फ्रूट और हर्बल एक्सट्रैक्ट्स दाग, धब्बे, छाइयाँ, आंखों के गिर्द स्याह हल्के सब खत्म करे। ब्यूटी क्रीम आपको वक्ती फेयरनेस तो देती है, लेकिन कोई ना कोई साइड इफेक्ट छोड़ जाती है। आप पाएं हमेशा के लिए खूबसूरती और एतमाद ओ ब्यूटी के साथ। ओ ब्यूटी फेयरनेस स्टाइलिस्ट her rose. O beauty fairness cream, a product by Zainab cosmetics Pakistan. 0313 6285 341। कायद के इस बागीचे को सरसब्ज हमें ही रखना है। ये वतन हमारी खुशियों का जहां है, इसके लहलहाते मनाजिर हमारे हैं, जिन्हें सरसब्ज हमें ही रखना। शजर कायद ने लगाया, उसकी आबियारी हमें ही करनी है। हम अहद करते हैं कि हमारे कदम बढ़ते रहेंगे माहौल की बेहतरी के लिए, सदा बहार मुस्तकबिल के लिए। We got more hits for you, so stay tuned. Buzz FM, Absolute Radio. राग ले एड़ा भाग ले जो कोई भी नहीं पहुंच ले। प्रोग्राम जारी खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग बज़ FM 99.4 Jamshoro के लाइव स्टूडियो से मैं हूं आपका अपना आरजे रमीज अली गोरजो और खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग बिल्कुल और ब्यूटी क्रीम और ब्यूटी फेस वॉश और ब्यूटी एडमिन फेशियल तमाम बेहतरीन फार्मूला दुबई का तमाम। अगर आप इस्तेमाल करना चाहते हैं तो बिल्कुल कर सकते हैं, क्योंकि इसमें एक अच्छी बात यह है कि कोई भी साइड इफेक्ट नहीं है। 5 दिन इस्तेमाल करें, दाने वगैरह, आंखों के नीचे सया निशान, चेहरा मुरझाया हुआ है तो बिल्कुल रौनक आ जाए उस चेहरे में। परेशान हो जाते हैं, चेहरा जब मुरझाया हुआ होता है, जब हम परेशान होते हैं, क्यों होते हैं? क्योंकि हम कंप्रोमाइज़ नहीं कर सकते किसी भी, हम अपनी खूबसूरती पे बहुत होते हैं। परेशान होने की कोई जरूरत नहीं, बेहतरीन फार्मूला आपके शहर में, आपके आसपास, आपके एरिया में, आपके गिरदोनवा मौजूद है। नजर घुमायो बाबा, नजर घुमायो। जानम देख लो मिट गई दूरियां, मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ। हूंदी हुई रो ब्यूटी क्रीम हूंदी हुई, राइट ना, वो ब्यूटी क्रीम है। सिंध जहिड़े शहर शाही बाज़ार में मौजूद है। जामशोर, हैदराबाद, ताणू, बुला खान, कोटरी, टणो लायार, माथली, मटियारी, बदीन, दादू, सेवण, शहदादपुर, टणो जाम, सांगड़, किपरो, उमरकोट, ढोरो, नारो, जिते ते मुंहिंजो आवाज़ वञे पियो उते उते हर शहर में, सिंध जे हर शहर शाही बाज़ार में मौजूद आहे। O beauty cream, O beauty face wash and O beauty urgent facial. परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। ओ ब्यूटी क्रीम अगरि तव्हांखे न पई मिले त परेशान बिल्कुलु न थियो, छो त ओ ब्यूटी क्रीम जे नुमाइंदे खे हाणे हाणे कॉल कयो। नुमाइंदे जो नंबर तव्हांखे ॿुधाईंदो हलां, जल्दी नंबर नोट कयो। नुमाइंदे जो नंबर आहे 0306 35 35 0306 35 35 666। उन के अलावा अॼु सवाल मार्केट में उछलाए। अॼु सवाल कहिड़ा आहिनि बाबा? सवाल सवाल नोट कयो, सवाल सवाल नोट कयो। सवाल नंबर पहिरियों, हेडक्वार्टर पहिरीं किथे हो? अॼु बिल्कुलु उहे विनर थी सघंदा जेके सभ खां पहिरीं जवाबु ॾींदा, ऐं धोखो केरु न लॻाईंदो। जंहिं ॿियो साॻी मैसेज वरी बार बार उन साॻी माण्हू जवाबु ॾिनो त उनजो क़ाबिल क़बूल न आहे। मैसेज सिर्फ़ु हिकिड़ो दफ़ो थींदो। अगरि तव्हां ईअं मैसेज करणु चाहियो था, हाल अहिवाल सलाम ॾियणु चाहियो था, बिल्कुलु हिकिड़े खां 100 मैसेज करे सघो था। जवाबु ॾियण वारा सिर्फ़ु हिकु कंदा। सवाल में पहिरियों, अक़वाम मुत्तहिदा जो हेडक्वार्टर पहिरीं किथे हो? अक़वाम मुत्तहिदा का हेडक्वार्टर पहले कहाँ था? ऐं सवाल पहिरियों मुल्क कहिड़ो आहे? रॉकेट बनाने वाला पहला मुल्क कौन सा है? मोबाइल जे राइट ऑप्शन में वञी करे चुवाइट लिखो, स्पेस ॾियो, पंहिंजो नालो लिखो, पंहिंजे ॻोठ जो नालो लिखो ऐं सेंड कयो 4471 ते 4471 ते। बाबा उन के अलावा अगरि मूंखे अव्हां ॾिसणु चाहियो त आवाज़ करणु चाहियो मुंहिंजे पेज ते अचो, RJ Ramiz Hingor जो आवाज़ की दुनिया के नाम से जल्दी पेज पे आए, पोस्ट को शेयर करें और जो मुझे देख रहे हैं वो 4471 की तरफ। वफा मोर अली, वफा मोर माण्हू मोर अली हसन असांखे वाच कनि पिया, कमेंट्स कनि पिया। अली हसन भाउ welcome, भलीकार बख़ैर रागले, अहिड़ा भागले जो कोई भी नहीं पहुंच ले। उन के अलावा शहबाज जमारी कमेंट्स कनि पिया, शहबाज जमारी भाउ welcome, भलीकार बख़ैर राग। अलावा मुर्तज़ा असांखे माकुरानी मैसेज कयो, वाच कनि पिया, मुर्तज़ा साहब welcome, भलीकार। रशीद रशीद भाई welcome, भलीकार। RJ Sadiq Kasai काके पोटा काके पोटा राति में हुनखे फ़ोन करे ॿुधायो, मुंहिंजे काके पोटा सुभाणे तुंहिंजो शो न थींदो। हा, अॻे बि शो थींदा हुआ, असांखे पहिरीं 2 ॾींहं ॿुधायो वेंदो हो, असांखे इहो चयो वेंदो काके पोटा तोखे शो करिणो आहे। हाणे रमीज़ राति जो फ़ोन करे ॿुधाए थो काके पोटा सुभाणे तुंहिंजो शो न थींदो। सच पुछो पेरनि जे हेठां ज़मीन निकिरी वई, काके पोटो हेठि किरी पियो हो, भाॻनि भरी उथियारे चयो काके पोटा न लाइ जुमो छंछर तुंहिंजा ॾींहं आहिनि उन ते शो वञी कजां। हा, अॻे माण्हू हूंदा हुआ। साजिद अली नूंदानी भाउ welcome, भलीकार बख़ैर। मंटार अली भाउ welcome, भलीकार। उन खां अलावा असां गॾु उसामा जान मकरानी मैसेज कयो आहे, वालेकुम अस्सलाम मुंहिंजा मिठा वाह जेके कयो आहे, ॾिसो पिया मूंखे वाच कयो, पोस्ट खे वधि खां वधि शेयर कयो, ॾिसूं था शेयर घणा थियनि था। तव्हांखे welcome, भलीकार। जान खान मरी साहब welcome, भलीकार। जान खान मरी तव्हांखे welcome, भलीकार। जी तरफ़ वो ॾाढो फज़ुल खोसो खान, नज़ीर अहमद खोसो, अदा रमीज़ अली अस्सलाम वालेकुम, अदा कुर्बान ख़ास के लिए झंडो मरी वारे के चओ लौंग फोटा थाली में ॿुधाए तमामु प्यारे आवाज़ में। ओ लौंग फोटा थाली में काके टो खयो पियो अचे, ओ भागन भरी अॻ में काके पोटो नचंदो अचे। Welcome. उन खां लखड़ा गुल माइन खां शादीअ जो सूरन जो मारे अली शेर खोसो welcome, भलीकार। असां गॾु अली दोस्त खोसो, मोहम्मद हाजन खोसो, अदा रमीज़ न्याज़ मोहम्मद खे सहरो डेडिकेट। सहरो सहरो शहरो शहरो शहर खानों खां उस्ताद अली खान खोसो दोस्त निज़ाम अली खोसो भाउ welcome भलीकार शहर मांझंदि खां असां गॾु वफ़ा मोर अली खोसो लाला रमीज़ हिंगोर जो माण्हू आहे मोर रमीज़ उदासी अली दादा रमीज़ माण्हू आई मोर रमीज़ भाउ सलाम आर जे सादिक कासाई के सलाम। प्रोग्राम बेहतरीन थी रहियो आहे। प्रोग्राम अव्हां करे सघो था, अलाह पाक सलामत रखे। I love you अदा, अव्हांखे यार हज़ार आहिनि, असांजी यारी क़बूल पई। अव्हां चवण जी ज़रूरत न आहे, असांजी यारी क़बूल पई। ममन जमान खास के लिए गोठ मलिक शाहनवाज फार्म कोठड़ी का। रमीज भाई क्या हाल है, कोई गाना सुनवा दे मुमताज मौलाई का। बिल्कुल सुनवाएंगे मेरे भाई, सुनवाएं। प्यारी मदीना मस्जिद से हमारे साथ है, आपको सुन रहे हैं ड्राइवर बिलावल सोलंगी भा welcome भलीकार। खानोट खान ट्रैक्टर ड्राइवर इमाम अली खोसो, अली रजा खोसो, हैदर खोसो दावान के सलाम वालेकुम अस्सलाम। तगवानी से हमारे साथ है नादिर अली गबोल, आपने सवालों के जवाब दिए। नादिर गबोल भाई welcome भलीकार। राम जारी खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के 4 जामशोरो के लाइव स्टूडियो से मैं हूं आपका अपना आरजे रमीज अली जो राम खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग है। उस्ताद पप्पन बलोच, पप्पन ओ मजा पप्पन लव सिटी से हमारे साथ हैं। सर अस्सलाम वालेकुम, आपको सदा खुश रखें। शो बेस्ट हो रहा है, अपनी पसंद का कोई भी सॉन्ग प्ले करना। सलाम to you and sis Ayesha मासी जपरा and Kawish and all listener को welcome बलीकार पप्पन है। गोठ दरगाह खां मोहम्मद अली फ़कीर खां वफ़ादार परवेज़ अली सोनेरो, मोतियो खान सोनेरो, जावेद सोनेरो। सवाल जवाब आए, वाह शाही वाह, वाह शाही वाह, घर कौन हलियो। मसला कश्मोर खां ज़वार इजाज़ अली जसी चवनि था सलाम दा शो गुड। आपने कहा है, एक मिनट चेक करें। शवड़ पा शुमीरो सलाम उस्ताद खास लिखे welcome भलीकार। बाक़ी नज़र नाज़ हिसबाणी असां गॾु अदा हिन राति जे पहर में अव्हां जे पूरी टीम खे पुरख़ुलूस जज़्बनि सां सलाम क़बूल पवे, आमीन। मुंहिंजा प्यारा अर्ज़ त मुमताज़ मौलाई जो को बि कलाम हलियो त ख़ासि सलाम खिपरे जे हाजी अब्दुल जलील लगारी खे, आज़िज़ खोखर खे चवंदा सरमंद हिसबाणी, मोहम्मद अनीस हिसबाणी welcome भलीकार। पकड़ रगले शहर कुरकली हमारे साथ, नियर डिस्ट्रिक्ट सांगड़ से हमारे साथ नूर हुसैन हिंगोर। बच्चे परवेज सोभेजो फ्रॉम न्यू सईदाबाद, रॉकेट बनाने वाला पहला मुल्क। इंडस खां जमींदार मोहम्मद खोसो, रईस निजाम अली खोसो, दोस्त हसन के रंग और ब्यूटी क्रीम के संग आज रमीज अली ngor जो आपके साथ साथ प्रोग्राम की ओपनिंग करते हैं बेहतरीन सॉन्ग से। कौन सा सॉन्ग है प्रोग्राम की ओपनिंग करेंगे? खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग, O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial, जिसके इस्तेमाल से आप हो जाए हमेशा हमेशा के लिए खूबसूरत। ओ ब्यूटी क्रीम 5 दिन में आपके चेहरे के दाने और आंखों के नीचे सया निशान जिरिया अभी साइड इफेक्ट नहीं है। ओ ब्यूटी क्रीम आपके दिलों पे राज कर रही है। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial and O beauty hair colour. तेरे रंग रंग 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 तेरे रंग तेरे रंग रंग तेरे रंग रंग तेरे रंग रंग तेरे रंग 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 तेरे रंग रंग तेरे रंग तेरे रंग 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 तेरे रंग रंग तेरे रंग रंग हर सू हर जा हर सू हर जा तेरे रंग रंग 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 तेरे रंग रंग। तूने ता किया मैंने बुला दिया, तूने फिर से दिया, शुक्र किया ना शुक्र किया तूने। यादें जा ही गया, जा ही गया। मुँह मोड़ दिए दरियाओं के, मैंने हवा में उड़ना सीख लिया, मैंने हवा में उड़ना सीख लिया। मेरी अगली नजर सितारों पर, फिर भी मैं तेरे सहारों पर। तेरे रंग रंग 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 ये रंग रंग तेरे रंग रंग। मैं भी जाऊं दुनिया में तेरे जलवे मेरे संग संग। तेरे रंग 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 तेरे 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 रंग रंग। सारे सनी सारे मगर सारे सनी सारे सनी सारे मगर सारे सनी सारे बमा समा मा बमा बमा नी पानी नी सा सारे नी सा बमा नी मा बा नी सा रे सा नी पा मा नी पा मा ग रे सा। मैं जात पात में ऊंच नीच में और फिरकों में बटा हुआ, पात में ऊंच नीच में और फिरकों में बटा हुआ। जो धुंधला दे दिल ऐसी गर्द से अटा हुआ, शिकवा नहीं जिस्म की मट्टी से नहीं, तेरे हुक्म पे चलना एक तरफ, तेरा नाम भी लेना याद नहीं, तेरा नाम भी लेना याद नहीं, तेरा नाम भी लेना याद नहीं। लौटा दे कम से कम मुझको लौटा दे वो रूह और जिस्म की जंग जंग। तेरे रंग रंग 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 तेरे। भी जाऊं दुनिया में तेरे जलवे मेरे संग संग। तेरे रंग रंग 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 तेरे रंग रंग। वे भुलिया सा मरना नहीं और क्रीम तेरे रंग रंग है, रौनक की आवाज है, क्या बात है। और अजना प्रोग्राम सुने खूबसूरती के रंगों ब्यूटी क्रीम के संग बज़ FM 99.4 Jamshoro के लाइव स्टूडियो से मैं हूं आपका अपना आरजे रमीज अली हिंगोर। जो भी टाइम हो रहा छोटी कमर्शियल ब्रेक का, मेरे साथ रहना, सुनते रहना बज़ FM 9। Ramiz Ali अभी आया। Absolute Radio. All right, welcome back listeners. अब बारी है इस हफ्ते की सबसे बड़ी डबल खुशखबरी की। यूफोन वीकली इंटरनेट प्लस से अब मिले डबल इंटरनेट वॉल्यूम उसी पुरानी कीमत यानी 175 रुपए के लोड में। तो अभी *260# डायल करें या करीबी दुकान से लोड करवा और पूरा हफ्ता वीकली इंटरनेट प्लस के साथ डबल इंटरनेट का फायदा उठाएं। है ना सबसे बड़ी डबल खुशखबरी? पाकिस्तानी नेटवर्क यूफोन, जिसके लिए सब कुछ तुम ही तो हो। शराइत और ज़वाबित लागू हैं। मजीद मालूमात के लिए www.ufone.com visit करें। This program is brought to you by O Beauty fairness cream, आपकी स्किन स्टाइलिस्ट हर रोज। दिन भर हमारे चेहरे को फेस करना पड़ता है धूप, पसीना और पोल्यूशन। अब इन सब का एक solution, O Beauty face wash, natural herbal extract, aloe vera और विटामिन के साथ जिल्द के अंदर और आपको मिले कुदरती खूबसूरती बगैर किसी साइड इफेक्ट के। हर तरह के स्किन प्रॉब्लम से छुटकारा। ओ ब्यूटी फेस वॉश हर अच्छे मेडिकल और कॉस्मेटिक स्टोर पर दस्तयाब है। मजीद मालूमात के लिए हमारी हेल्पलाइन पर राब्ता करें 031362। Loving the music? Want to stay connected all the time? You can now listen to us live. Just log into our website buzzfm.pk and to download our app Buzz FM Network. Stay connected to Buzz FM. Buzz FM. FM, Absolute Radio. You and me. जनाब welcome Ali का बखर अगले एड़ा भाग ले जो कोई भी नहीं पहुंचे। प्रोग्राम जारी खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग बज़ FM 99.4 Jamshoro के लाइव स्टूडियो से मैं हूं आपका अपना आरजे रमीज अली जो। हिन प्रोग्राम जे लाइ असां तावन कयो आहे, स्पॉन्सर कयो आहे ओ ब्यूटी क्रीम वारनि। ओ ब्यूटी क्रीम तमामु बहितरीन क्रीम, पाकिस्तान पूरे जी पहचान ओ ब्यूटी क्रीम। छो त शादीअ ते वञिणो आहे, दावत वञिणो आहे, चहिरो ख़राबु आहे, बेरोनक चहिरो आहे, अवां मुरझायल चहिरे खे ॿाहिरि नथा खणी वञी सघो। ॿाहिरि वेंदा तव्हांखे हर को चवंदो अव्हांजो चहिरो मुरझायल आहे, अवां उदास थी वेंदा आहियो, परेशान थी वेंदा में रौनक न आहे त उन्हनि खे अव्हां ॿुधायो त ओ ब्यूटी क्रीम अव्हांजे शहर में मौजूदु आहे। ओ ब्यूटी क्रीम लॻाए करे ॿुधाइजो त चहिरो अव्हांजो बिल्कुलु ख़ूबसूरत थी वियो आहे, दाणा वग़ैरह ख़तमु थी विया आहिनि, मोइला वग़ैरह ख़तमु थी विया आहिनि ऐं अव्हां परेशान न आहियो, बिल्कुलु चहिरे में रौनक अची वई आहे। छो त ओ ब्यूटी क्रीम तमामु बहितरीन क्रीम आहे। किथे जो फार्मूलो आहे? दुबई जो। दुबई जो तमामु बहितरीन फार्मूलो अव्हांजे शहर में, अव्हांजे आसपास, अव्हांजे एरिया में मौजूदु आहे। परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे, तमामु बहितरीन क्रीम आहे। 5 ॾींहं इस्तेमालु करण सां चहिरे जा दाणा मोइड़ा बिल्कुलु ख़तमु थी वञनि। बाबा इस्तेमालु करण जो तरीक़ो, जॾहिं मुंहुं धोइण जे लाइ वञो था त ओ ब्यूटी क्रीम जे फेस वॉश पंहिंजे चहिरे खे धोई साफ़ कयो ऐं राति जो ओ ब्यूटी क्रीम जो लेप करे सुम्ही रहो। लेप करण खां पोइ सुबुह जो जॾहिं उथियो था त ओ ब्यूटी क्रीम जे फेस वॉश पंहिंजे चहिरे खे धोई साफ़ कयो, पंहिंजे क्लियर थी वेंदो, दाणा वग़ैरह मोइड़ा वग़ैरह जड़ खां ख़तमु करे ऐं साइड इफ़ेक्ट को बि न आहे। छो त असां उहे वॾी क़ीमत में हूंदियूं आहिनि ऐं असां पंहिंजे पाण ते तमामु घणो ख़र्चु कंदा आहियूं। हाणे अव्हांखे परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे, तमामु घटि क़ीमत में ओ ब्यूटी क्रीम अव्हांजे शहर में मौजूदु आहे। बाबा ओ ब्यूटी क्रीम अगरि अव्हांखे न पई मिले त परेशान न थियो, ओ ब्यूटी क्रीम जे नुमाइंदे खे हाणे हाणे कॉल कयो 666 0300 जे 35 35 666। अॼु सवाल नोट करे अव्हांखे, सवाल ॿ आहिनि ऐं ॿ विनर हूंदा। ॾिसूं था सभ खां पहिरीं सवाल जवाबु केरु ॾिए थो ऐं अगरि डबल में अव्हां जवाबु ॾिना त उहो क़ाबिले क़बूल न हूंदा। सवाल मैसेज हिकिड़ो कजो, अगरि धोखो हयो त उहो अव्हांजे नसीब में। बाबा सवाल नंबर पहिरियों, अक़वाम मुत्तहिदा जो हेड क्वार्टर पहिरीं किथे हो? अक़वाम मुत्तहिदा जो हेड क्वार्टर पहिरीं किथे हो? अक़वाम मुत्तहिदा का हेड क्वार्टर पहले कहाँ था? ऐं सवाल नंबर ॿियो, रॉकेट ठाहिण वारो पहिरियों मुल्क कहिड़ो आहे? रॉकेट मुल्क कौन सा है? रॉकेट ठाहिण वारो पहिरियों मुल्क कहिड़ो आहे? मोबाइल जे ॾियो, पंहिंजो नालो लिखो, पंहिंजे ॻोठ नालो लिखो ऐं सेंड कयो। सवाल जवाब ॾियो, सेंड कयो 4471 ते। मोबाइल के राइट ऑप्शन में जाकर HYD लिखे, स्पेस दे नाम लिखे, सवाल को जवाब दीजिए, सेंड करे 4471 पे 447। ओ ब्यूटी क्रीम कहाँ का मौजूद है मैं आपको बता चलूँ। जामशोरो वाले अगर मुझे जामशोरो वारा अगरि मूंखे ॿुधनि पिया त उन्हनि खे ॿुधाईंदो हलां ओ ब्यूटी क्रीम किथे किथे मौजूदु आहे। सुपर मदीना मार्ट 7 रोड उते मौजूदु आहे O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial. Super Madina mart जेको 7 रोड ते आहे उते मौजूदु आहे O beauty cream, O beauty face wash and O beauty urgent facial. उन खां अलावा एंड टाउन जामशोरो शाही बाज़ार में मौजूदु आहे हर हिकु दुकान ते O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial. उन खां अलावा जामशोरो रेशम गली O beauty face wash, O beauty urgent facial. उन खां अलावा फेज़ 1 में शॉप ते मौजूदु आहे O beauty cream, O beauty face wash. अगरि तव्हां मूंखे ॾिसो पिया तव्हांजो कमेंट शामिल कयां। उन खां पोइ हलूं था 4471 जी तरफ़। आज रमीज़ हिंगोर जो आवाज़ की दुनिया के नाम से मेरा पेज है, वहाँ पे कमेंट आ रहे हैं उनको शामिल करते हैं। शाहनवाज छुट्टो हमें देख रहे हैं, शाहनवाज छुट्टो बा welcome. Hamza Khan शोरबा welcome. जान खान मरी welcome. Malikar Mohammad Khan कात्यार मिठड़ो मिठड़ो welcome Mohammad Khan कात्यार। मिठा कहिड़ा हाल ख़ुशि आहीं कहिड़ा welcome. भली कार अव्हां कमेंट्स कयो पिया ऐं पोस्ट खे वधि खां वधि शेयर बि कजो। पर अव्हांजा 4471 ते खोड़ सारा मैसेज उनखे बि शामिल कयूं पिया। शाहनवाज़ छुटो अव्हांजा मैसेज मूं शामिल कया आहिनि। हाणे हलूं था 4471 जी तरफ़। काॾे विया काॾे विया काॾे विया? बिल्कुलु इंडस खां ज़मींदार मोहम्मद खोसो, रईस निज़ाम अली खोसो, दोस्त हसन वाह welcome भली कार। उन खे अलावा ॻोठ दरगाह मोहम्मद अली फ़क़ीर खां ज़मींदार अली मुराद सोनेरो, इहो थी वियो जवाब मानू welcome भली खां। डबल मैसेज कयो आहे मुंहिंजा मिठा नूर हसन हिंगोरो भाउ, डबल मैसेज। ऐं ॻोठ मौलवी खान मोहम्मद सूमरो, टंडो मोहम्मद खान खां मोहम्मद बचल, इमरान दाऊद एंड आज़म जान। ख़ैर खीर अॻे हूंदो हो, हाणे जेको पाणी मिलाईंदा आहिनि इहो वरी ॿी शइ आहे। उन खां अलावा असां सां गॾु बाबा केरु आहिनि? सलाम प्रोग्राम लश पश, तबियत कीअं आहे? बिल्कुलु तबियत कुझु बुखार आहे ऐं अॼु सॼो ॾींहुं सुतो पियो हुउसि। अॼु मुंहिंजी ड्यूटी मूं न कई, मूं चयो नाइट ड्यूटी कंदुसि अॼु, छो त नाइट मूंखे करणी आहे। सुतो पियो हुउसि, मुदसर खे चयमि त ड्यूटी अवां कयो, नाइट मुंहिंजी कंदुसि बाक़ाइदे। छा यादि कयां अॼु। ॻोठ मौलवी उमरो मोहम्मद ख़ान खां बचल इमरान ऐं इहो थी वियो भाउ वरी अवल छो पियो पढ़ां। अस्सलाम वालेकुम ख़ान मोहम्मद सांद, सदाम माछी, अली बख्श माछी, मिठल कालूरो ऐं पुनू माछी, रज़ा खोसो। आज मेरे भाई सॉन्ग चलाना मुमताज़ मोलाई ऐं मेहंदीअ जा गुल पंहिंजे हथनि ते। वाह साईं वाह। जानी माछी, ख़ान मोहम्मद सांद, असगर माछी, माछी जामशोरो, कराची मोरी खां अहमद मुग़ल खां सॉन्ग ख़ुदि गर्ज़ सां प्यार करे लुटिजी वियासीं। कंहिं चयो प्यार कयो था? मूं त कोन चयो। ख़ुदि गर्ज़ हूंदा ई अहिड़ा आहिनि। अंग्रेज़ दौर में ख़ुदि गर्ज़ हूंदा, हाणे वरी आहिनि जेके ॿी शइ आहिनि। सलाम, I am Areeba Khan from आस पास। आपने सवालों के जवाब दिए हैं। अरीबा welcome. उन्हीं कला सलाम रमीज भाई, तबीयत कैसी है? I am Prince मुर्क। शो बहुत नाइस हो रहा है। आपने कहा है कि मेरे साथ से मुस्कान सलाम टू कावश। प्रिंस मुर्क एंड देखते हैं कि क्या होता है क्या नहीं होता। Welcome भली का भागले हेड़ा भागले जो कोई भी नहीं पहुंचले। प्रोग्राम जारी खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग FM 99.4 Jamshoro के लाइव स्टूडियो से मैं हूं आपका अपना आरजे रमीज अली। और जो प्रोग्राम जारी खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग। रणिया करता है ना, मुझे पता नहीं क्या होता। रणिया नहीं कर बाबा। प्रोग्राम खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग। खूबसूरती जो राज और ब्यूटी क्रीम और ब्यूटी फेस वॉश और ब्यूटी अर्जेंट फेशियल जंहिंजे इस्तेमाल सां चेहरे जा दाणा मोइड़ा बिल्कुलु 5 ॾींहंनि जे अंदरि ख़तमु थी वञनि, अवां थी वञो हमेशह हमेशह लाइ ख़ूबसूरत। को बि साइड इफेक्ट न आहे। और ब्यूटी क्रीम और ब्यूटी फेस वॉश और ब्यूटी अर्जेंट फेशियल अव्हांजे शहर में, अव्हांजे आस पास, अव्हांजे एरिया में मौजूदु आहे। ओ ब्यूटी क्रीम, ओ beauty face wash and O beauty urgent facial. उन्हें कला सलाम भाई, कैसे हो? मैं गुलाम कादिर डेरो विलेज हाजी मिठन डेरो। शो नाइस, मेरे साथ मेरी बेटी सानिया डेरो। Welcome भलीकार। वारोच बाग खां शो अच्छा हो रहा है। इमरान अबड़ो नंढड़ो, तस्लीम अबड़ो, अयाज़ अबड़ो ऐं नंढड़ी मेक अबड़ो। Welcome भलीकार अव्हांखे welcome भलीकार। उन्हीं के अलावा असां सां गॾु केरु ऐं किथां खां मैसेज रिप्लाई जल्दी जल्दी बाबा जल्दी अचो, केॾां वञो पिया? मैसेज अॻे जल्दी ईंदा पर अॼु छो लेट पिया कनि। मैसेज अचनि पिया, रिफ्रेश पेज खे कयां पियो। कश्मोर दिल खां असां सां गॾु दिलशाह अली जस्ती, दिलशाह अली जस्ती अदा सलाम शो गुड, आपने जवाब दिए हैं। सलाम उसा अला वधायो क्वेश्चन याकूब खास के लिए welcome भलीकार अगले। ऐं उन्हीं खां अलावा अव्हांजा खोड़ सारा मैसेज। राम खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग। खूबसूरती जो राज ओ beauty cream, O beauty face wash and O beauty urgent fashion. उन्हीं के अलावा असां गॾु शायर सिंगार अली हिसबाणी जवाब ॾियनि था। शायर साहब ओ शायर छा जेको वञा वञा मिठा मार छोड़ी में को लॻंदा पिया धोखे हणंदा पिया। ॻोठ अब्दुल आराई खां नियाज़ मोहम्मद खोसो रमीज़ शो ज़बरदस्त ॿुधण वारनि समूरनि खे सलाम, ख़ुसूसन दोस्त इमाम बख्श खोखर मंज़ूर महर खे सलाम। वालेकुम अस्सलाम। ॻोठ हाजी सुल्तान लुंड खां प्यार अली लुंड सलाम प्यारनि अगले अहिड़ा भागले जो कोई भी नहीं पहुंचले। खूबसूरती और रात ओ beauty cream, O beauty face wash and O beauty urgent fashion. Mushtaq Ahmed असां गॾु रुस्तमाणी जवाब ॾियनि था। मुश्ताक अहमद रुस्तमाणी साहब welcome भलीकार जवाब ॾिसूं था। शहर खानोट खां उस्ताद अली खान अब्दुल्ला खोसो welcome भलीकार। तलार ज़िले नाज़ मोहम्मद तलार पो ज़िले तालुका तलार पो ज़िले नाज़ मोहम्मद अली खोसो फराम महरम खोसो मोहम्मद असलम खोसो बा welcome भलीकार पखर अगले। ओ ब्यूटी क्रीम जंहिं प्रोग्राम में हिकिड़ो सॉन्ग प्ले कयां थो, हिकिड़ो सॉन्ग प्ले कयां थो ॿुधो, पर मूंखे थोरो कमु आहे, अचां थो। हाय शौक एंजॉय कयो। राम खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग रमीज अली अभी आया सॉन्ग के बाद, थोड़ा काम है, आता हूँ। न खण तूं अखिड़ियूं ही मरी रात न खण तूं अखिड़ियूं ही मरी राज पवंदा। ढक ज़ुल्फ़ बलामूं हण खण, ढक ज़ुल्फ़ बलामूं हण खण, ज़हरी कहरी न न न न न न न ईअं न खण तूं अखिड़ियूं ही मरी राज पवंदा। ईअं न खण तूं अखिड़ियूं ही मरी राज। कहीं जो पीती रे लपड़न ते इहा लाली थईया, रत कहीं जो पीती रे, जो पीती रे। तुंहिंजो पिंबड़ियूं डंग विष्णु जा, तुंहिंजो पिंबड़ियूं डंग विष्णु जा, ज़हरी कहरी न न न न न न न ईअं अखिड़ियूं ही मरी राज पवंदा। ईअं न खण तूं अखिड़ियूं ही मरी ज़ुल्फ़ बलामूं हण खण, ढक ज़ुल्फ़ बलामूं हण खण, ज़हरी कहरी न न न न न न न ईअं न खण तूं अखिड़ियूं ही मरी राज पवंदा। ईअं न खण तूं अखिड़ियूं ही मरी राज पवंदा। हथनि सां ॾींदो वियो, हींअं हथनि सां ॾींदो वियो। हर को हिकु इशारे सां तोखे हींअं हथनि सां ॾींदो वियो, हींअं हथनि सां ॾींदो वियो। सर आम दिलनि जा धाड़ा, सर आम दिलनि जा धाड़ा, ज़हरी कहरी न न न न न न न ईअं न खण तूं अखिड़ियूं ही मरी राज पवंदा। ईअं न खण तूं अखिड़ियूं ही मरी राज पवंदा। ढक ज़ुल्फ़ बलामूं हण खण, ढक ज़ुल्फ़ बलामूं हण खण, ज़हरी कहरी न न न न न न न ईअं न खण तूं अखिड़ियूं ही मरी राज पवंदा। ईअं न खण तूं अखिड़ियूं ही राज पवंदा। Absolute Radio. This program is brought to you by O Beauty Fairness Cream, आपकी स्किन स्टाइलिस्ट हर रोज। मुझसे हर कोई पूछता है कि तुम्हारी निखरी खूबसूरत जिल्द का राज क्या है। मेरी खूबसूरती में छुपा है एक खास राज, यानी मेरी स्किन स्टाइलिस्ट फेयरनेस क्रीम, जो कि 100% स्टेरॉइड से पाक है। इसमें मौजूद स्किन मॉइस्चराइजर्स, विटामिन्स, धब्बे, छाइयाँ, आंखों के गिर स्याह हल्के सब खत्म करे। आम ब्यूटी क्रीम आपको वक्ती फेयरनेस तो देती है, लेकिन कोई ना कोई साइड इफेक्ट छोड़ जाती है। आप पाएं हमेशा के लिए खूबसूरती और एतमाद ओ ब्यूटी के साथ। ओ ब्यूटी फेयरनेस क्रीम, आपकी स्किन स्टाइलिस्ट her rose. O beauty fairness cream, a product by Zainab Cosmetics Pakistan. For more details, please contact 0313 6285 341. Creating buzz in the radio industry. Buzz FM. Absolute Radio. Radio. 1000 ڀاڳلي، اهڙا ڀاڳلي جو ڪوئي به نه پهچ. وڏا آهن بابا ڪم اڳي به هوندا پر هاڻي ڪم جيڪي آهن وڏي وڏا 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 ڪم آهن بابا ڇا ڪيون. سرمند کوهاري جون مهرباني جيڪو اسان جو ڪوآرڊينيٽر اڄ ڇٽي ڪئي آهي سرمند صاحب ماني کڻي آيو آهي اڄ آئي هائي ڪنهن جي رسم طور سنت هئي ۽ نالا مون کي موڪليندو ته نالا پڙهان انهن کي مبارڪباد ڏيان ته واقعي خوشيون انهن جي گهرن ۾ آهن welcome ڀليڪار سڀني جي پروگرام جاري خوب سنگ بز ايف ايم 99.4 ڄامشوري جي لائيو اسٽوڊيو مان اوهان جو پنهنجو آر جي اوهان جو پنهنجو دوست آر جي رميز علي هنڱورجو خوبصورتي جا رنگ تڏهن هوندا آهن جڏهن او بيوٽي ڪريم استعمال ڪندا آهيو جڏهن اوهان پاڻ خوبصورت هوندا آهيو ته رنگ ئي رنگ هوندا آهن بلڪل او بيوٽي ڪريم اوهان جي شهر ۾ اوهان جي آس پاس موجود آهي او بيوٽي ڪريم اگر اوهان استعمال ڪرڻ چاهيو ٿا سنڌ جي هر شهر شاهي بازار ۾ موجود آهي او بيوٽي ڪريم نمائندي نمبر آ 0306 35 35 666 0306 35 35 666 اگر آپ استعمال ڪر رهي هين تو ان ڪي ڊبي يا ان ڪي خالي ريپر هماري پاس جمع ڪروائين ان ڪي انهن جون خالي ڊٻيون ۽ ريپر جيڪي آهن اهي خالي ڊٻا جيڪي باڪس آهن اهي اسان وٽ جمع ڪرايو ۽ قرآن اندازي ۾ ٿي وڃو شامل پنج انعام هوندا پنج مهمان هوندا او بيوٽي ڪريم اوهان کي سڀ ڪجهه ڏي پئي انعام ڏي پئي او بيوٽي ڪريم ونر ڪري پئي ۽ اوهان اسان جي شو جا مهمان هوندا ته پوء اوهان کي شا کپي منهنجا مٺا شا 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 کپي. مون اوهان کي نوٽ ڪرايا سوال نمبر پهريون اهو آهي اقوام متحده جو هيڊ ڪوارٽر پهرين ڪٿي هو؟ هيڊ ڪوارٽر پهرين ڪٿي هو؟ اقوام متحده ڪا هيڊ ڪوارٽر پهلي ڪهان ٿا؟ ۽ سوال نمبر 2 راڪيٽ ٺاهڻ وارو پهريون ملڪ ڪهڙو آهي؟ راڪيٽ بناني والا پهلا ملڪ ڪون سا هي؟ موبائل ڪي رائيٽ آپشن ۾ جا ڪر HYT لکي اسپيس the نام لکي سوال ڪو جواب ديجئي سينڊ ڪري 4 4 1 پي آپ ڪي بهت ساري ميسيج ان ڪو ڪرتي هين شامل ڪٿان کان عبدالغفور چانڊيو اسان سان گڏ گولا واه شائين واه واه شائين واه مار جوڙي. شريف عالم کا مير خان کوسو رميز آپ کا طبيعت ڪيسي هي مجيد کوسو بالاچ کوسو بلوچي سونگز مران ته مران منڊ ۾ م گران واه شائين واه پلي ڪيون ٿا. ڪجهه صحيح آ. ڳوٺ اکڙو شريف کان محمد ايوب کوسو رميز ڀاء السلام عليڪم توهان جو پروگرام وي آء پي هلي رهيو آهي اسان جو ڪجهه دو اسان. قيوم کوسو اينڊ اسد کوسو welcome ڀليڪار انڊس کان محمد کوسو ادا رميز زڪام آهي مون کي دعا ڪر. مون پاڻ سان اها حالت آ ادا اشان جي دعا اشان کي ڪون ٿي لڳي ميري دعا آهي نه اهو ميڪو لڳندي ڪونهي پئي ته تان ٻڌايو مين ڪهڙي حال سوا ڪهڙي حال ۾ ڪردا پيا دعا ڪردا پيا ميڪو سرائيڪي ڪونهي آندي مٺا توڙي توڙي آندي هي بش بش. انهي کي علاوه رني ڪوٽ کان راجا کوسو، محمد رحيم کوسو، عبدالرحيم کوسو، حاجي کوسو، ادا رميز سونگ سنوائو، جلال چانڊيو، واه شائين واه. هل پنل خاصا اسلام خان نوبت کوسو ڌيرن کوسو السلام عليڪم ادا هل چري يارن سان ڪهڙا ليکا. اهو به گهر ڪونه هليو. السلام عليڪم dear Parvez Ali Detho my family village Hafiz Ali Muhammad Detho ڀائي آئي لو يو هلڪو هٿ ڏيٿا برادر سي سلام پليز پلي ڌرڻو باء چانڊيو. ادا ڌرڻو نه هڻو وڃان مٺا ڌرڻي مان ڪجهه ڪونه ٿيندو عوام تڪليف ۾ ايندي ڌرڻا هڻڻا آهن ته ڌرڻا هڻو اسان کي آزار ۾ نه وجهو واه سائين واه ڌرڻو هڻندا پوء عوام تڪليف ۾ بابا ڌرڻو نه هڻو پروگرام جاري خوبصورتي ڪي رنگ او بيوٽي ڪريم ڪي سنگ انهي کان علاوه اسان سان گڏ آهن سنڌو دريا ڪناري کان وزير علي کوسو ڀاء welcome ڀليڪار ادا آر ڪيسي هو آ او اور اي بي سي ڀائي ڪيسا هي اي ڀينڊي ڀيج ڀينڊي ڪا بيج لينا هي ادا آر ڪيسي هو اور اي بي سي ڀائي ڪيسا هي امير بخش ڀينڊي ڪا بيج لينا هي بابا بيج لينا هي تو بلڪل امير بخش سي رابطا ڪري انهي کان علاوه سلام ادا I am Zafar Burdo بزرگ گلستان سجاد کان ڪيسي طبيعت ڪيسي هي يار اوهان ته ڪون اوهان ويساري ڇڏيو اسان کي طبيعت ڪون پڇيو مران ته مران منٽ ۾ گران واه سائين واه طبيعت ڪيسي هي پليز پلي شمن علي ميرالي سلام آڪاش ٻرڙو امام بخش کوکر آر جي آئي ڪاڪي پوٽو welcome منهنجا مٺا ظفر ٻرڙو صاحب مار چوڙي ادا. ڪيا حال هي ڳوٺ حاجي عثمان بروهي سي خدا ڏنو بروهي نور حسين هنڱورو او ڪو سلام فرام شھدادپور وعليڪم السلام منهنجا مٺا عبدالڪريم اور ميري ڇوٽي بيٽي رقيه بروهي. رميز ڀاء بروهي زبان ۾ وعليڪم زبان ڳالهايان ٿو ٺيڪ آهي ڏسان ڀلا. वालेकुम बार अल्लाह हाथी का ना उल्म शो ज़बरदस्त हो रहा है आज मेरी। वरी पढ़ा चालू कयो आहे बिरोही ज़बान में वालेकुम बिरहाल अल्लाह हाटिनी काना उल्लम शो ज़बरदस्त हो रहा है। अलाए छा लिखियो मुंहिंजा मिठा। तव्हां चयो आहे त आज मेरी भतीजी शादी है, आज मेरी भतीजी की शादी है, मैं उस शादी में हूँ, शो सुन रही हूँ, कोई शादी का सहरा चलाना। सलाम असगर अख्तर एंड सिकंदर ब्रोई के। Welcome अज़ीज़ के welcome. मानी खाऊं मानी रखता हूँ बस खां तो। Welcome हाजी अज़ीज़ुल्लाह के। आहे मिठड़ो मिठड़ो FM 99.4 गोठ अली ॾिनो खोसो खां बावल खान खोसो फ्राम बिट शाह। भाई क्या हाल है आपका? टॉपिक का जवाब है रॉकेट बनाने का। ॾिसूं था मुंहिंजा मिठा, ॾिसूं था। विलेज बच्चन खान कल्लू खां टंडो मोहम्मद खान खां मोहम्मद मूसा कल्लू आपने सवाल के जवाब दिए हैं। देखते हैं मेरे भाई। गोठ हाजी अहमद खान खास के लिए, से फारूक अहमद खास के लिए, सद गुलाम मुर्तज़ा खास के लिए और शकील अहमद सनाई। रमीज़ भाई अब आपकी तबीयत शरीफ मज़ा नहीं है मुझे मिठा। तबीयत शरीफ कैसी है मेरे भाई? आज गुलाम अच्छा सा सॉन्ग सुनवा दे। हैप्पी बर्थडे गुलाम मुर्तज़ा भाई। कमेंट्स वहाँ शामिल करें। कमेंट आज रमीज़ हिंगोर आवाज़ की दुनिया के नाम से मेरा पेज है। अरबी कोलाई असांखे कमेंट्स कयो। अरबी कोलाई भाउ welcome भली का जेके असां शाहनवाज़ छुटो, शाहनवाज़ मला कमेंट्स कयो आहे। हैदर अली हुर साहब, हैदर माण्हू ऐं मिठड़ो मिठड़ो वाह साईं वाह हैदर साहब। मोहम्मद खान मक्सी कमेंट्स कनि पिया। मोहम्मद खान मक्सी भाउ welcome welcome भली का। रज़ाक रिंद असां सां गॾु पिया जेके पोइ ॾिसनि पिया उहे पोस्ट खे वधि खां वधि शेयर बि कयो बाबा। राम खूबसूरती के रंगो ब्यूटी क्रीम के संग आपके बहुत सारे मैसेज उनको करते हैं शामिल। आकाशा इस्लाम खान, हाजी बिलावल खोसो, मोहम्मद परेल, अल्ताफ हुसैन माशी जानी माशी खान मोहम्मद साद, असगर माशी, हाशमत अली, जाम शरो कराची मोरी खां, अहमद मुगल का सॉन्ग खुद घर सां प्यार करे लुटिजी वियासीं ज़ुल्म माशादा। चाचा रमीज़ है ये वरी केरु आहे जी मुंहिंजा मिठा। याली मदद मौला अली मदद फ्राम सफ़ीर हुसैन खैबर बिट शाह से ये क्रीम हम भी लगा सकते हैं। सलाम चाचा। हाँ लगा सकते हैं भाईटिया लगा सकते हैं। गुलाम मुस्तफ़ा खोसो बिट शाह एंड सलाम चाचा अब्दुल हकीम दर्स खैबर एंड सलाम आपी कायनात मातली, सलाम अबू मोहम्मद अली खैबर, सलाम सोहेल सोलंगी दरिया खान टाल चाचा मामा दादा। उन्हीं के अलावा कुर्बान अली खास के लिए असां गॾु जेम्स अमाद खां चवंदा पहले वाह। सलाम हाजी खान मोहम्मद खास के लिए, अदी कावाश नाज फकीर मोहम्मद जलाल अली के welcome भलीकार कुर्बान अली खास के लिए बा गोठ हाजी गुलाम खान कुर्बान अली खास के लिए, अली मोहम्मद उदासी थईम पोड़ो खान मरी ऐं गुलाम कादिर खास के लिए welcome भलीकार and cantt के खां असां गॾु कैप्टन मुज़म्मिल अली हज़ूर बख्श मुमताज़ मौलाई का सॉन्ग मेहंदी welcome cantt वारनि खे welcome जेके असांखे ॿुधनि पिया। अहमदाबाद खोड़ सारा मैसेज प्रोग्राम जारी है खूबसूरती के रंगो ब्यूटी क्रीम के संग बज़ FM 99.4 Jamshoro जे लाइव स्टूडियो मां वञो पंहिंजो आरजे वञो पंहिंजो दोस्त आरजे रमीज़ अली हिंगोर जो। अगरि तव्हांजो चहिरो मुरझायल, अगरि तव्हांजे चेहरे ते दाणा आहिनि, मोइड़ा आहिनि, अगरि जेठा निशान आहिनि या परेशान आहियो तव्हांजो चहिरो कीअं साफ़ थींदो, कीअं तव्हां सुहिणा थी सघो था, परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। ओ ब्यूटी क्रीम तव्हांजे शहर में तव्हांजे आस मौजूदु आहे। 5 ॾींहं इस्तेमालु करण सां तव्हांजे चेहरे में रंगत अची वञे, चहिरो साफ़ थी वञे, बिल्कुलु क्लियर थी वञे, दाणा वग़ैरह मोइड़ा वग़ैरह अखियुनि जे हेठां निशान 5 ॾींहनि जे अंदरि ख़तमु थी वञनि ऐं को बि साइड इफेक्ट न आहे। हाणे ओ ब्यूटी क्रीम घुरायो, तव्हांखे न पई मिले त नुमाइंदे खे हाणे कॉल कयो। नुमाइंदे जो नंबर आहे 0306 35 35 666। वॾी ॻाल्हि ॿुधाईंदो हलां त उहो ब्यूटी क्रीम अर्जेंट फेशियल आहे, तमामु बहितरीन अर्जेंट फेशियल आहे। अगरि तव्हां इस्तेमालु कंदव त बिल्कुलु 5 मिंटनि जे अंदरि बिल्कुलु तव्हांजो चहिरो ख़ूबसूरत थी वेंदो। जंहिंजी शादी जल्दी अर्जेंट में तव्हांखे केॾां ॿाहिरि वञिणो आहे त उहो ब्यूटी अर्जेंट फेशियल जेको 5 मिंट जे अंदरि तव्हांखे करे छॾे। ख़ूबसूरत छोकिरियुनि खे पार्लर ते वञण जी ज़रूरत न आहे ऐं छोकिरियुनि खे कंहिं सैलून ते वञण जी। रमीज़ भाई कैसे हो? आपका प्रोग्राम अच्छा चल रहा है। I am एहसान दल टंडो हाफिज शाह खां बाबा साईं अकबर दल से आपको सुन रहा है। वडेरो शाहजहां दल, कासिम दल, मुनीर दल, रमजान दल, उर्स रूजो, हाकिम दल एंड वकार दल। Welcome भलीकार। रनीकोट खां राजा खोसो, मोहम्मद रहीम खोसो, अब्दुल रहीम खोसो, अदा रमीज़ सॉन्ग सनवा दे जलाल चांडियो। करण खां हैदर खोसो मुर्तज़ा खोसो अदा प्रोग्राम ज़बरदस्त पियो थी। अव्हांखे सलाम वालेकुम। विलेज रावटियूं खां वडेरो शाहजहान दल एंड हाकिम दल एहसान दल अदा रमीज़ में 5 दिन रिक्वेस्ट कर रहा हूँ सॉन्ग सुना दे। कल शाम धारे तुंहिंजे ॻोठ खां लंघियासीं। प्ले कयूं था अॼु डॉक्टर मुनीदर ऐं के डेडिकेट कजो। कल शाम धारे ॻोठ वटां जो लंघियासीं, ताके फोटो खे ॾिसी भॻासीं। इरादो कयो मानी खां पर मानी कोन खाधीसीं। हल पुनल रजना प्रोग्राम जारी है खूबसूरती के रंग ओ ब्यूटी क्रीम के संग। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial, जिसके इस्तेमाल से आप हो जाए हमेशा हमेशा के लिए खूबसूरत। लखड़ा गुल माइन खां शादी जो सारियल सूरन जो मारल अली शेर खोसो दोस्त हुसैन खोसो welcome. Sahil Saddam Hussain Khoso Pejaro ॻोठ नूर मोहम्मद पेजारो खां शहर पन्नू। अस्सलाम वालेकुम, कैसे प्रोग्राम अच्छा चल रहा है? Welcome भलीकार, आप मुझे सुन रहे हैं, welcome. Rafiq Khan Hizbani welcome. Nabi Bakhsh Khoso जेके कमेंट्स कनि पिया, शाह नवाज़ मला सभिनी खे welcome. Rafiq भाई welcome. Mir Anees लगारी फ्राम हाला खां, साईं आप कौन सी क्रीम लगाते हो? ओ ब्यूटी क्रीम शो बाबा। शहर खानोट खां welcome भलीकार। सलाम भाई, कैसे हो? गोठ अकरो शरीफ से नजर मोहम्मद बारेचो एंड नवीद जान मला शो नाइस भाई welcome भलीकार। बखैर अगले आप लोगों की पहचान, आप लोगों ओ ब्यूटी अर्जेंट फेशियल, जिसके इस्तेमाल से आप हो जाए हमेशा हमेशा गली खूबसूरत। खानून खास के संग उदन पे अहलन वसालन हबीबी हैया हैया अची विया ने चोरा चोरा पासे थी खानून तो अचे। शर गुलाब जी से गुलाम रसूल नुआनी नंडो इरफान अली नुआनी, आपका शो और आपका अंदाज़ बयान ए वन सलाम इमाम बख्श को करके welcome भलीकार। सलाम लाला में कावज तबीयत कैसी है? आज प्रिंस मुल्क एंड को मुबारक हो, अरीबा को भी मुबारक हो। सलाम अल्लाह कुर्बान पपन भाई एंड हादिया को मुबारक हो। क्या क्या मुबारक है, कौन सी मुबारक? मरी राज पवंदा जहरी के न। रजना अभी टाइम हो रहा है न्यूज़ ब्रेक का। न्यूज़ ब्रेक के बाद होगा कमर्शियल ब्रेक। कमर्शियल ब्रेक के बाद आपके बहुत सारे मैसेजेस। 9:15 बजे के बाद मैं लाइव कॉल लूंगा और अगर आप किसी के पास पहले है तो मुझे बता सकते हैं 022211574 पे मैं टेलीफोन करता हूं थोड़ी देर में। लेकिन अभी टाइम हो रहा है छोटी कमर्शियल ब्रेक का। मेरे साथ रहना, सुनते रहना बज़ FM 99.4 Jamshoro Ramiz Ali अभी आया। Get the best of the best only on Buzz FM. Absolute Radio. BBC. Global news beat के साथ मैं हूं काशान अकमल। फेसबुक के बानी मार्क ज़करबर्ग ने इंटरनेट पर मौजूद नुकसानदेह मवाद को कंट्रोल करने के लिए कानून साजी पर जोर दिया है। जर्मनी के शहर म्यूनिख में जारी बैनुल अक़वामी सिक्योरिटी कॉन्फ्रेंस से खिताब करते हुए मार्क ज़करबर्ग ने चीन की मिसाल देते हुए कहा है कि इंटरनेट पर मौजूद मवाद की कड़ी जाँच पड़ताल से भी आज़ादी इजहार राय को नुकसान पहुँच सकता है। क्या इंटरनेट पर नुकसानदेह मवाद पर काबू पाने के लिए मजीद कवानीन की जरूरत है? अपनी राय दीजिए BBC Urdu के फेसबुक पेज पर। चीन ने कोरोना वायरस के फैलाव को रोकने के लिए सबसे ज्यादा मुतासरा सूबे हुबे में मजीद पाबंदियां आयद कर दी हैं। सूबाई हुकूमत ने अवाम को के अहकामात जारी किए हैं, जिसमें हर खानदान के एक फर्द को घर से बाहर निकलने की इजाजत होगी। दूसरी जानिब चीन की स्टेट काउंसिल का कहना है कि मुल्क भर में कोरोना वायरस की वजह से खतरात से दो चार मरीजों का तनासुब 15% से कम होकर 7% पर आ गया है। BBC। Pakistani नौजवान ने बैरून ममालिक की गाड़ियों को देखते हुए अपनी गाड़ी को जदीद स्पोर्ट्स कार में तब्दील कराया है। सिर्फ एक तस्वीर की मदद से गाड़ी तैयार करने वाले मैकेनिक अमाद अहमद ने तालीम मैट्रिक है और वो मुस्तकबिल में बैनुल अक़वामी कार कंपनियों के लिए डिजाइन तैयार करना चाहते हैं। हमने इस प्रोजेक्ट पे रोजाना की बुनियाद पे 12 घंटे काम किया है। टोटल ये एक महीने में तैयार हुआ है प्रोजेक्ट। चीज़ें लेके आए, ज़्यादा जो है इसकी मैन्युफैक्चरिंग जो है हमने खुद के लिए विजिट कीजिए bbcurdu.com। Pakistan के दौरे पर आए अक़वाम मुत्तहिदा के सेक्रेटरी जनरल अंतोनियो गुतेरस ने कहा है कि पाकिस्तान के तरक्याती अहदाफ को मौसमियाती तब्दीलियों से खतरात का सामना है। इस्लामाबाद में मौसमियाती तब्दीलियों से मुतल्लिक तकरीब से खिताब करते हुए उनका कहना था कि माहौलियाती तब्दीली के असरात से कोई मुल्क महफूज नहीं है और आलमी कोशिशें मकासद के हुसूल के लिए अभी भी नाकाफी हैं। इस मामले में हमें हंगामी सूरत हाल का सामना है। BBC। Canadian गुलकार जस्टिन बीबर ने कहा है कि वो नहीं चाहते कि अमरीकी गुलकारा बिली आइलिश उस तकलीफ से गुजरे जिसका उन्हें खुद सामना रहा और वो बिली की ज़हनी उलझाव से बाहर लाने में हर मुमकिन मदद के लिए तैयार हैं। जस्टिन बीबर एक इंटरव्यू के दौरान खुद को ज़हनी मसाइल की वजह से पेश आने वाली मुश्किलात का जिक्र करते हुए रो भी पड़े थे। कबड्डी वर्ल्ड कप 2020 में तीसरी पोजीशन के मैच में ईरान ने ऑस्ट्रेलिया को हरा दिया है। लाहौर में होने वाले मैच में ईरान की टीम ने ऑस्ट्रेलियन टीम को 33 के मुकाबले में 54 पॉइंट से शिकस्त दी है। ग्लोबल न्यूज बीट में मजीद खबरें कुछ देर बाद। Radio. This program is brought to you by O Beauty Fairness Cream, आपकी स्किन स्टाइलिस्ट हर रोज। दिन भर हमारे चेहरे को फेस करना पड़ता है धूप, पसीना और पोल्यूशन। अब इन सब का एक solution, O Beauty face wash. Aloe vera और विटामिन के साथ जल्द के अंदर छुपी मैल खींच निकाल खूबसूरती बगैर किसी साइड इफेक्ट के, हर तरह के स्किन प्रॉब्लम से छुटकारा। ओ ब्यूटी फेस वॉश हर अच्छे मेडिकल स्टोर और कॉस्मेटिक स्टोर पर दस्तयाब है। मजीद मालूमात के लिए हमारी हेल्पलाइन पर राब्ता करें 0313 628 5341। Jamshoro, Hyderabad, Kotri, Tando Jam, Tando Allahyar, Matiari, Hala, Bhit Shah, Khyber, Manjhand, Sanghar, Tando Adam, Mirpur Khas, Tando Muhammad Khan, Badin, Thatta, Nooriabad ऐं थाणो बुला तो ही आवाज़। जी हाँ, बज़ FM 99.4 Jamshoro, Hyderabad. The hits just keep on coming. Buzz FM, Absolute Radio. अरे जनाब, welcome Ali car पाकर अगले एड़ा भागले जो कोई खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग बस FM 99.4 Jamshoro जे लाइव स्टूडियो मां पंहिंजो आरजे रमीज़ अली हिंगोर जो हिन प्रोग्राम जे लाइ असां तावन कयो आहे, स्पॉन्सर कयो आहे ओ ब्यूटी क्रीम वारनि, O beauty cream, O beauty face wash, O beauty Ajan facial ॾींहंनि जे अंदरि। अगरि मां परेशान आहियो, तव्हां चेहरे जा दाणा वधी चुका आहिनि, मोइला वधी चुका आहिनि, त परेशान न थियो, छो त ओ ब्यूटी क्रीम तव्हांजे शहर में मौजूदु आहे। 5 ॾींहं इस्तेमालु करण सां तव्हां थी वञो ख़ूब हमेशा हमेशा लाइ O beauty cream, O beauty face wash, O beauty Ajan facial and O beauty hair colour. न मिलणी सूरत में तव्हांखे नुमाइंदे सां राब्तो करिणो आहे। नुमाइंदे नंबर आहे 0306 35 35 666 0306 35 35 666। उनके अलावा ओ ब्यूटी क्रीम कहाँ कहाँ मौजूद है? टाउन जामशोरो शाही बाजार में मैंने बता दिया है, वहाँ मौजूद है। टंडो जाम लेडीज मार्केट वहाँ भी मौजूद है O beauty cream, O beauty face wash. Tando Jam Rustam road वहाँ भी मौजूद है O beauty cream, O beauty face wash. Matiari Shahi Bazar Chandni Chowk वहाँ भी मौजूद है O beauty cream, O beauty face wash. Tando Mohammad Khan Shahi Bazar में मौजूद है O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial. आए वाइट बकरा welcome. और थोड़ा सा मैसेज 9:15 बजे खां पोइ लाइव कॉल वठंदुसि। सवाल तव्हांखे नोट कराईंदो हलां। पहिरियों सवाल इहो त अक़वाम मुत्तहिदा जो हेड क्वार्टर पहिरियों किथे हो? उन खां अलावा ॿियो सवाल, राकेट ठाहिण वारो पहिरियों मुल्क कहिड़ो आहे? मोबाइल जो राइट ऑप्शन। पंहिंजे ॻोठ नालो लिखो ऐं सेंड कयो 4471 ते। उन खां अलावा मुंहिंजो पेज आर जे रमीज़ हिंगोर जो आवाज़ की दुनिया के नाम से, वहाँ पे बहुत सारे दोस्त देख भी रहे हैं, कमेंट्स करें, पोस्ट को ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करें। लेकिन मैं अभी 4471 पे बहुत सारे मैसेज उनको भी शामिल करूँगा क्योंकि 9:15 बजे के बाद मुझे लाइव कॉल भी लेनी है। अस्सलाम वालेकुम जानी माची असगर माची सलीम मंगी जामशोरो कराची मोरी खां आहिनि असां सां गॾु आहिनि। चवनि था त अली छा लिखियो आहे दा मेहंदीअ जा गुल, वाह साईं वाह। हादिया खान असां गॾु आहिनि, सलाम कंजूस रमीज़ हाले ऐं नामने जेका आहिनि वाह हादिया खान, सलाम कावश एंड चाहत को welcome Hadia भाई। तव्हांजो प्रोग्राम ज़बरदस्त, हर कंहिंजे तव्हां सां मोहबत आहे। तव्हां खां सवाइ ॿुढो चवे चो ॿुढो तव्हां खां सवाइ ॿुढो चवे ॿियनि जो रवैयो सख़्तु आहे। सलाम ज़फ़र ॿुढो ऐं मासी आयशा खे काॾी थो कढां। मुमताज़ मौलाई ॿुधायो, मौला बख़्श ॿुढो, एहसान अली ॿुढो, इमरान ख़ान ॿुढो फ्राम दादू खां welcome भलीकार ॿुढा साहब, काॾी कढो असां अचूं था। उन्हीं के अलावा खानों खां एजाज़ मोहम्मद हसन, सदाम हुसैन खोसो, मोहम्मद हुसैन खोसो welcome भलीकार। अब्दुल गफूर चांडियो असां गॾु गोलाची खां welcome भलीकार। मासी चपरा welcome. Raza Khoso from अकड़ो शरीफ खां, हनीफ खोसो अदा कैसे हो, उम्मीद है कि बिल्कुल ठीक ठाक होंगे। हमारे कुछ दोस्त हैं गुलाम नबी खोसो एंड एजाज खोसो, मेरा बड़ा आशिक अली खोसो, मेरा बड़ा क्या है भाई नहीं लिखा मेरे भाई। सिंधु दरिया किनारे खां वजीर अली खोसो बा welcome भलीकार। गोठ माशूक अली खोसो खां, वफा अयाज़ अली खोसो, फारूक अली, मज़हर अली खोसो, रज़ा खोसो एंड बशीर के सलाम वालेकुम अस्सलाम। प्रोग्राम जारी है खूबसूरती के रंगों ब्यूटी क्रीम के संग का का का। उन्हीं के अलावा असां गॾु आहिनि मोरम खोसो फ्राम अकड़ो शरीफ खां। रमीज़ भाई आपका शो बहुत अच्छा है लेकिन तोबा आपकी हंसी ऐसा लगता है कि जैसे ट्रेन पटरी से उतर गई है। सलाम टू अयूब खोसो की welcome भलीकार। जामशोरो खां मोहम्मद एम अली हैदर बुगटी, राशिद अली बुगटी एंड are को सलाम। Please play Urs Chandio show nice welcome भलीकार। मोहम्मद इकबाल village जाम खान जान अस्सलाम वालेकुम, सदा सलामत रहो। जाम गफार अली लगारी welcome भलीकार। बखर अगले घुमण तो welcome भलीकार। प्रोग्राम जारी खूबसूरती के रंग ओ ब्यूटी क्रीम के संग। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial, जिसके इस्तेमाल से आप हो जाए हमेशा हमेशा के लिए खूबसूरत, वो भी 5 दिन में। उन्हीं के अलावा सलाम भाई अब्दुल मजीद शोरो, अब्दुल अजीज शोरो फ्राम मुलाकात खां सलाम। शहबाज जमारी सॉन्ग घट कहीं कौन कई, मुनवर मौलाई के welcome भलीकार। घट कहीं कौन कई। उन्हीं के अलावा मुंहिंजा खोड़ सारा मैसेज 4471 ते हिन प्रोग्राम जे लाइ असां तावन कयो आहे। ओ ब्यूटी क्रीम वारनि, O beauty cream, O beauty face wash and O beauty urgent facial. Ghazal असां सां गॾु फ्राम कासिमाबाद खां सलाम डियर, कैसे हो, thank you very much, आपने मेरा फेवरेट सॉन्ग चलाया, बहुत अच्छा लगा आपका प्रोग्राम में, आपके प्रोग्राम में। वाह साईं वाह, गज़ल गज़ल मानी का हाज़िर आहे। पेट सुन दिए अलाए किथां मिलियो बकर। होशियार ख़बरदार फ़क़ीर मीर मोहम्मद नांग मंग नारो खां भांजा चवनि था भत में आहे कोन, असां सभु आया हुआसीं, अव्हां खे मिस कयो असां। वाह साईं वाह मामा, उन ॾींहुं मुंहिंजी छुट्टी ख़तमु थी ऐं वापसी आयुसि पे भत ते, इंशाअल्लाह वरी भत ते अचिबो, भत खाइबो। गज़ल फ्राम कासमाद खां सलाम डियर, कैसे हो, thank you very much. आपका दूसरा मैसेज आया गज़ल, thank you. होशियार ख़बरदार आपका मैसेज दूसरा आया है, प्लीज प्लीज अदा मैसेज पूरा पढ़ना। गोट बाबू मज़हर अली खोसो, हारून खोसो, रज़ा खोसो अदा सलाम एंड वाह साईं वाह। गज़ल फ्राम कासिमाबाद खां आपने सवालों के जवाब दिए। नन यो घर कोन हलियो। जान खान काठियो खां टंडो जाम खाजा, तबीयत कैसी है, सलाम टू मैडम आयशा को एंड काठिया बरादरी को welcome. Ramiz भाई how are you, I am Liaquat Ali Khoso Chakrani from Akro Sharif खां प्लीज प्ले मुमताज़ मौलाई। अहिड़ा ॿिया बि वॻा सिबराए dedicate Qurban Khoso and dear Ejaz Khoso खे welcome. उन्हीं खां अलावा ॻोठ शरीर ताणू आरब खान अली सोनेरो, नंढड़ो आबिद खान सोनेरो। सवाल जवाब आहे असांजो ॻोठ वाह साईं वाह, घर कोन हलियो। हाला खां बारोचो बाग असां सां गॾु आहिनि। हाला हाला ॿारो बा ग्रुप भेज पगारा खां। हाँ साईं वाह, ग्रुप पे आहे भेज पगारा। शो अच्छा हो रहा है, इतने दिन कहाँ गुम हो गए थे रमीज़ भाई। इमरान अबड़ो, नंढड़ो अयाज़ अबड़ो एंड नंढड़ी मैक अबड़ो, welcome भलीकार। मैं छुट्टी पे गया था मेरे बाप। प्रोग्राम जारी खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग खासा दोस्तों। बिल्कुलु अव्हांजो खोड़ सारा मैसेज मूं हुते शामिल कया आहिनि, बाक़ी जेके रहिजी आहिनि बाद में शामिल कंदुसि। हाणे हिन पेज ते जेके मूंखे ॿुधनि पिया, मुंहिंजो पेज आर जे रमीज़ हिंगोर आवाज़ की दुनिया के नाम से, हेॾां एंट्री न हणिजा, ओॾां ई मोकिलिजा जेको बि हुजे। आज रमीज़ हिंगोर आवाज़ की दुनिया। शहबाज़ जमाली कमेंट्स कनि पिया, जान खान मरी ऐं उन खां अलावा नाथ खां ॾिसनि पिया ऐं वाच कनि पिया, उहे पोस्ट खे वधि खां वधि शेयर बि करियो। ऐं मोहम्मद बख़्श असां सां गॾु आहिनि, मोहम्मद बख़्श भाउ welcome भलीकार, welcome भलीकार। मां पोस्ट खे वधि खां वधि शेयर करियो। उन खां अलावा मोहम्मद खान मक्सी, फ़कीर अब्दुल सत्तार कमेंट्स कनि पिया, नाइस फ़कीर अब्दुल सत्तार मेहर साहब welcome भलीकार, पखर रागले ऐं वधि खां वधि शेयर बि कजो। उन्हनि खां अलावा जेके दोस्त मैसेज कनि पिया प्रोग्राम में खूबसूरती के रंग और ब्यूटी क्रीम के संग, जेके मूंखे ॾिसनि पिया, अगरि तव्हां ख़ूबसूरत न आहियो, अगरि तव्हांजे चेहरे ते दाणा आहिनि, मोइड़ा आहिनि, अखियुनि जेठा निशान आहिनि, त परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। तमामु बहितरीन क्रीम, तमामु बहितरीन फार्मूलो, दुबई जो तमामु बहितरीन फार्मूलो तव्हांजे शहर में, तव्हांजे आसपास, तव्हांजे एरिया में मौजूदु आहे। अगरि तव्हां इस्तेमालु करणु चाहियो था, परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। हाणे हाणे ओ ब्यूटी क्रीम घुरायो। अगरि तव्हांखे ओ ब्यूटी क्रीम न पई मिले, ओ ब्यूटी क्रीम जे नुमाइंदे नंबर आहे 0306 35 35 660। उन खे अलावा असां गॾु आहिनि तोहीद नारे जो, जूने जो, बिजराणी welcome भलीकार। महबूब अली साहब welcome भलीकार। मोतियो दल असांखे कमेंट्स कनि पिया, वाच कनि पिया, मोतियो दल भाउ welcome भलीकार। फ़ख़र रागले O beauty cream, O beauty face wash and O beauty urgent facial, तमामु बहितरीन ओ ब्यूटी हेयर कलर बि आहे। वारनि खे ख़ूबसूरत करणु चाहियो था, ख़ासि करे लेडीज़ पंहिंजे वारनि ते वधीक तवजु ॾींदियूं आहिनि। ओ ब्यूटी हेयर कलर तमामु बहितरीन हेयर कलर आहे, जंहिंजे इस्तेमाल सां तव्हांजा वार ख़ूबसूरत थी वञनि। जॾहिं तव्हांजो चहिरो साफ़ हूंदो, जॾहिं तव्हांजा वार क्लियर हूंदा, जॾहिं चहिरो साफ़ हूंदो, दाणा न हूंदा ऐं वार ख़ूब चार चवंदा ऐं उहा थी वेंदा ख़ूबसूरत। O beauty cream, O beauty face wash, O beauty urgent facial. अभी टाइम हो रहा छोटी कमर्शियल ब्रेक का, मेरे साथ रहना, सुनते रहना बज़ FM 99.4 Jamshoro Hyderabad. Rami अभी आया। Absolute Radio. This program is brought to you by O Beauty Fairness Cream, आपकी स्किन स्टाइलिस्ट हर रोज। मुझसे हर कोई पूछता है जिल्द का राज क्या है, मेरी खूबसूरती में छुपा है एक खास राज, यानी मेरी skin stylist O Beauty fairness cream, जो कि 100% स्टेरॉइड से पाक है। इसमें मौजूद स्किन मॉइस्चर